आप सुन रहे हैं जीके म्यूजिक एंटरटेनमेंट की नजर पर पतली कमर बाटे तीरा छी नजर ई कहेले की चाही हमरा औरी रे हीरे बंगाल के छोड़ी रे मांगे मोतिहारी के हथौड़ी रे हीरे बंगाल के छोड़ी रे मांगे मोतिहारी के हथौड़ी रे छोड़ल मुस्की तो गौआ बाजार हिले मरल ठुमका तो यूपी बिहार हिले छोड़ल मुस्की तो गौआ बाजार हिले गजब सुघादाई बाटे ढोरी गोहिराई पर गजब सुघादाई बाटे ढोरी गोहिराई जब मांगे तो कहेले सौरी रे हीरे बंगाल के छोड़ी रे मांगे मोतिहारी के हथौड़ी रे हीरे बंगाल के छोड़ी रे मांगे मोतिहारी के हथौड़ी रे हीरे बंगाल के छोड़ी रे म्यूजिक बाय मुन्ना राज हो देखि के कर दुनु बम बोला मार भइल जख्मी जराम जी के टोला देखि के कर दुनु बम बोला मार भइल चंद्र मोहन जी के टोला चंदन शर्मा के टेढ़े भइल फार्मा बा चंदन शर्मा के टेढ़े भइल फार्मा मुन्ना कहेले की हई पकौड़ी रे हीरे बंगाल के छोड़ी रे मांगे मोतिहारी के हथौड़ी रे हीरे बंगाल के छोड़ी रे मांगे मोतिहारी के हथौड़ी रे पतली कमर बाटे तीरा छी नजर पर पतली कमर बाटे तीरा छी नजर ई कहेले की चाही हमरा औरी रे हीरे बंगाल के छोड़ी रे मांगे मोतिहारी के हथौड़ी रे हीरे बंगाल के छोड़ी रे मांगे मोतिहारी के हथौड़ी रे। राज स्टूडियो स्टेशन रोड सुगौली।